so शिखर सावनो आम्ही या युकरिस्टिक पुष्यवान वाटेले सावना साम सत्रमेतलो जेसू आमका आपल्या कृपे देण्याने बरो ಪ್ರಿಯರೇ ಪರಮ ಪ್ರಸಾದದಲ್ಲಿರುವ ಯೇಸುವಿನೊಂದಿಗೆ ನಾವು ಹೆಜ್ಜೆಗಳನ್ನು ಹಾಕುವಾಗ ಪ್ರಭು ಯೇಸು ಎಲ್ಲರನ್ನ ಆಶೀರ್ವದಿಸಲೆಂದು ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆಯಾಗಿದೆ. ಪರಮ ಪ್ರಸಾದದ ರೂಪದಲ್ಲಿರುವ ಪರಮ ಪ್ರಸಾದದಲ್ಲಿರುವ ಪ್ರಭು ಯೇಸುವು ಎಲ್ಲರನ್ನ ಆಶೀರ್ವದಿಸಲಿ. ಆಯುರಾರೋಗ್ಯವನ್ನ, ಮನಸ್ಸಿಗೆ ನೆಮ್ಮದಿಯನ್ನ, ಕುಟುಂಬಗಳಿಗೆ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನವನ್ನ, ನಮ್ಮ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಆಶೀರ್ವಾದಗಳನ್ನ ಕರುಣಿಸಲಿ. ಬಿಕನ್ನಗಟ್ಟೆ ಪರಿಸರದಲ್ಲಿರುವ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ನಾಡಿನ ಎಲ್ಲರಿಗೂ ಬಾಬಾ ಯೇಸುವಿನ ಕೃಪಾ ಆಶೀರ್ವಾದಗಳು ಲಭಿಸಲಿ. ಪರಮ ಪ್ರಸಾದದಲ್ಲಿರುವ ಪ್ರಭು ಯೇಸುವೆ ಎಲ್ಲರನ್ನ ನೀವು ಆಶೀರ್ವದಿಸಿರಿ. ನಮ್ಮ ಜೀವನವನ್ನ, ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಗಳನ್ನ, ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಯೋಜನೆಗಳನ್ನ ಆಶೀರ್ವದಿಸಿರಿ.
दास्या जेजू आम्ही काळजांत नमान करूया. सक्रामेंता दास्या जेजू तुझ्या बाळपणाक मान करून हांगासर आम्ही हो 12 दिसाचो संभ्रम चलयलो. जानेराच्या 4 तारखेर सांजेर तावलो ह्या घडयेपणांत तुवें आमकां सर्व कृपेंतल्यान भरल्या खातीर, आशिर्वादांनी भरल्या खातीर, तुजो सगळ्यात आमकां दिल्ल्या खातीर आमी तुका अर्घ दिता. थोड्याच वेळा दिसोया तुजे संगी आमी समकोण आयल्या. तुवें आमचेर वतल्ल्या कृपे देण्या पासून तुका अर्घ दिता. आमचेर तशेंच त्या परिसरांत जिवच्या सर्वांचेर, आमच्या कुटुंबाचेर, हाजीर अशा हरितल्याचेर तुज्या आशिर्वादान तुवें वतल्ल्या खातीर तुका आमी अर्घ दिता. ಪರಮಪ್ರಸಾದದಲ್ಲಿರುವ ಪ್ರಭು ಯೇಸುವೆ, ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ನೀವು ಆಶೀರ್ವದಿಸಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನಿಮಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇವೆ. ಈಗ ನೀವು ನಮ್ಮನ್ನು ವಿಶೇಷವಾಗಿ ಈ ಪರಮಪ್ರಸಾದ ರೂಪದಲ್ಲಿ ಆಶೀರ್ವದಿಸುವಾಗ ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದಗಳು ಎಲ್ಲರಿಗೂ ಲಭಿಸಲಿ. ಇಲ್ಲಿ ಹಾಜರಿರುವ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ, ಸಹಕರಿಸಿದ ಎಲ್ಲ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೂ ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದಗಳು ಲಭಿಸಲಿ. ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಈ ಅವಕಾಶವನ್ನು ನೀಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನಿಮಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇವೆ ಹಾಗೂ ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದಗಳನ್ನು ಬೇಡುತ್ತೇವೆ. ಗವ್ಯ ಗೀತ ಯೆದೆಯವರ ಸಕ್ರಾಮೆಂಟ. विचित्र सक्रमंताका तुझ्या कष्टांचा उगडास तुवें आमकां सोडलाय. तुझे सुरूळ संपोषणांत आमचे दय आमी बगी सोदको. तुझे कुडीच्या आनी रथाच्या पवित्र विस्ताराक आमी मान करूंक आमकां दयेन पावो कर. जो चेत आनी रास करताय ससनाच्या ससना. तसली बघावून सक्रमतांतल्या जेजूची आशीर्वादां आमी घेवया. ಪರಮಪ್ರಸಾದದಲ್ಲಿರುವ ಪ್ರಭು ಯೇಸುವಿನ ಆಶೀರ್ವಾದಗಳನ್ನು ಪಡೆಯೋಣ.
Erga tuka sumia Jesu. Ogla tuka sumia Jesu. Studi tuka sumia Jesu. Mahima tuka sumia Jesu. Aradhan tuka sumia Jesu. Hallelujah. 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 Bapak Pelino, ada antoni sunistani, gono teaser bauta kushin gamche, janeracha चार तारीखेर सुन्याची आशीर्वाद मागवनो आम्ही वो बाउट उभारलो 12 दिवसाचो संभ्रम बऱ्यातन जाल्ल्या सुन्याक रोस आम्ही अर्घा दिले आणि आता आमचे प्रांती वडील भो माळादी चान्स रावो वो बाउट देवनो 2019 बाळूजीची वार्षिक परब 2019 हांगासर सोंता ह्या वेळाचेर बाळका जेजू कर्गा देऊन जोरान आमी ताळयो पेटवणो सोम्याचे उपकार आठवया बँडाच्या आवाजान आमी अर्गादी दोन्ही बँडा मिलाग्रिस बँड आणि सोजा ब्रास बँड केलराय मिलाग्रिस बँड सांगत दिता सत्कड आमच्या ताळयो आमी सांगत मेळोवच्यो बाळका जेजू कर्गा देऊचे साकार दिल्या सर्वांक देव बरें करो भाऊ बहिणीनो पुरुषावाक वाण वचून दिल्या श्री विन्सेंट ताकाय आमी देव बरें करूं म्हणटा पुरुषाक वाण वचून दिल्या श्री विन्सेंट ताकाय देव बरें करूं म्हणटा एक विनंती गायकांना स्वयंसेवकांनी चेहरा काढून 7-8 दिवस आणि आमच्या भितरल्या ग्राउंडात तुम्ही व्हायचे सर स्वयंसेवकांनी चेहरा काढून 7-8 दिवस त्याच्या उपरांत आमच्या भितरल्या ग्राउंडात व्हायचे ಎಲ್ಲ ಪೊಲೀಸ್ ಸಿಬ್ಬಂದಿಯವರಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಗಳು ಪೊಲೀಸ್ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳಿಗೆ ಒಂದು ವಿನಂತಿ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಭೋಜನದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇದೆ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರದ ಒಳಾಂಗಣಕ್ಕೆ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿಸುತ್ತೇವೆ